बाई नेहमीच भोपळा, हा। बायको मेली नवरा मोकळा। धोई धाई माई धूड भरा मत। बाई सो तारो मानेरो सलामत। बाई सो तारो मानेरो सलामत। भजन केवडी। वा। तम केवडी। हा। गण्या केवडी। सीता केवडी। रावणा केवडी। संत कत म कोनी केरो। हा। दोई पागल छ, दोई पागल छ। हा, दोई येंडी छो। हा। पुरावा तो पुरावा। हा। दोघे बहिणी सौत्या झाल्या, घर भावाच्या निघाल्या. हा। दोघे बहिणी तिसरी लेकत, तिघी मिळून भरतार एक. तिच्या पोटी कन्या झाली न ते देशावर गेली. म इडा पिंगळा सुसून मार वात कररो छु। वा। प्रवृत्ती, निवृत्ती। प्रवृत्ती। भीक माग्या, भीक मागेन आये रे तू। हा, सीतान कच रथ लेन आय कच बटाय। रथ ले जायन आय कच बटाय। रथेम लेगो कच। येन रथेम ले जाऊ। येंडी। फक्त मार सरीको रावणा चावतो तो। वा। तोन रथेम ले जाय वाडू। बापू मरगो। झडप तो ले जाय वाडू, पण आप बचगी तू। हा। हा। वा। संत कत म कोनी केरो। भजन आंगले जाओ। हा। ए, अडी, वचे बेसो। हा। काई केरा फिरू? काई? म वतेर वात केरो, दुसर विषय केरो तुझी। हा। दशकच बेसो, आप जास्त मत बेसो। हा। म काई कोनी केरो। हा, हा, हा। समाळा झोके दिस। कारण संत कच फिरू म कोनी केरो। हा। काय केरो जो? का? हैं? हा। पण सीता तो मानगी ती नी। हा। वन मनाय कोनी काय लक्ष्मण? हा। मनाय, मनाय कोनी? मत ए भोजाई केलाग मत। रेस काढरोच केलागो, जो मत। जायस मत। मारो ती बोलो तो काई टेन्शन मत लो तो। हा। मार विरोधेम छेनी, ओर विरोधेम छेनी, कारण संत कच म कोनी। आहा। माने बारा मान जाणो। समजाय भाषा मन जाणो। बोल, बोल, बोल। एक, एक, आहा, आहा। जाणो दिवो नवरा। रेस खिचगो, रेस खिचगो। एंत केला कतो वहिनी। हा। अब तू केरीची। हा। तू केरीची। हा, पण पग मत वर मेलेस। बराबर छ? हा। तू केरीची। वा रे वा। तू मत र, हा। मत, मत। जायद नाना, जायद। जायद, जायद नाना। जायद। हा। हा। जावळ जायद। हा। हा, मार पिरियड बाई मनक्या रेच नी का? हा, म धिंगाण्या जो सुजू। हा। हा। फिर? हा। पछ वन केळी न दोनी। हा। वहिनी। हा, जो मत, जो मत। जो मत, जो मत। हा। जो मत। हा। काई जाय रुसाव किती पछे ना? हा। मग भीक मांगिया नी बा। हा। पण म तो आयो तोच नी। हा। पण तोन वलांड मत को तो का वलांडी? हा। का? तोन जाय हुशारी ती वर लार। वा, वा। करन तू वलांडी। हा। हा। तू पागल छी, मन मत शिका तू असे। हा। आताच कोनी? हा। उजी तुम्हारे वास्ता इंतजार किदी। हा। कोण? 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 केन जाऊ तमे? हा? ई कचे नी, बाई वाट देखे नी करन। मार वाट देखे वास्ता बर्बाद वेगी छी तू, बर्बाद। शाबास। वेगी बर्बाद। हा नी। कोण? कोण? सबरी मागाना। ए सबरी मागाना मुंडे। हरी भजन। सबरी मागाना। मुखे हरी भजन रे। बर्बाद वेगी, जवानी बर्बाद कर लीदी नी, जवानी बर्बाद कर लीदी नी। वा, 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 वा। तमेन काई केर काम छे माता? आहा, हा। पण ये ती कतरा गुजारे गो? आहा। हा। जवानी बर्बाद कर लीदी मार वास्ता, जवानी। शाबास। देवा कनाई छी, देवा कनाई छी। वा। आई काई काई? हा। पूरा बर्बाद कर लीदी नी? हा, हा। अन भाई, उजी काई चावस तो ना? हा? उजी काई चावस? काई चावस? मस्त रे। वा, वा। म छू करन तार शान छ। हा। अन तार काई खरो? छेनी, छेनी। काई खरो? छेनी रे। पाच पती केला घेऊ, पाच पती हानू छेनी, पाच पती। कुडी हाय सती, पंचतत्व त्याचे पती। वा। हा। देर पतान पाच धणी। केनी धणी कराव करा, नुच बेटरी आडी तू उतार सोबत। कतरा केन धणी करायची, कतरा केन केल मालम आव। हा। हाव नी? वा। काय केरो छू? कीर्तन कीर्तन करो। वा, वा। बाई मनक्यान मातो कतराक छ तमेन केन चल जाऊ। हा। या बाई मनक्यान रिस आती तो याडी तमेन कोनी केरो, तो एनी केरो कोनी, केनीच कोनी मा। बाई मनक्यान दोईनी कोनी केरो, केनीच कोनी केरो, तमेन केरो। बाई मनक्यान मातो कतरा छ तमेन केन चल जाऊ। वा। तमेन रिस आती है? भलाई आय दो। आय दो। हा। म तमार बेटा सरीको छू। अन मार दिनी तरी मग जान कुणी। हा, मार याडी मार दिनी करन केद। हाव नी? हाव नी। आम कीर्तन करो। वा। कीर्तन, कीर्तन करो, कीर्तन में जको मस्त कीर्तन करना को मस्त बाई उनक्या बेटी री। हा। अन कीर्तन्या केला काकी, याडी सरीक डोकरी। हा। झोपायला येतो म्हणे। हा। अभी चलो, बाई मनक्यान कतरा मातोस तम तो देखो। वा, ई सोयन चलो। ई सोयन चलो। वा। पण जी केला सोगो, गादी नाक दिने मस्त सुतो। पण येन काई लागरो तो। हा। ई झोकी दिकच। आई। हा। वर घरे माई वर बोडी नाम रे उस्या। वा। हा, वर नाम उस्या। आई। हा। उस्याला काय हाय का म्हणे? वा। येर मातो फरगो। वा, बेटा। 7-8 वर्ष झाले लग्नाला बेटा म्हणे, अजून काय नाही म्हणे त्याला। हा, ई केरो उस्याला काय? म्हणजे उस्याला काय, ऊ सरण्या मांगरो। ऊ मांगरो सरण्या। ई केरो, आई, उस्याला काय हाय का? हिरोईन भिडगी नी। बेटा, उस्या लग्नाला 7-8 वर्ष झाले म्हणे, अजून काय नाही म्हणे। पण बाईन मातो छ कतरा ना, कोर कच आहे, आई, पिसी झाली म्हणे, मला सराण्या पाहिजेत म्हणे, सराण्या। जरा सराण्या दिली। My name is Ganesh Maharaj Gajman. माई फायदा सर। हा, का हा? My name is Ganesh Maharaj. King. Tiger. आणि दुसरी बात कसे जावचं? हा। मार बात कसं? हा। My name is भोपळा। हा। हमारे एवढी भोपळा कसं? हा। My name is भोपळा। हा। बायको मेली नवरा मोकळा। कारभार छ, म छु मोकळो। तुम मोकळे लागो मत लागो। तम मोकळे मत लागो। बजेट हे तो तमार तम देखो। भाई भेनेर वाया लगाओ सजन भिया। भजनेर मुदो। वाह। हा। सुधो, सुधो। तू मत मर जाईस रे बापू, पर आपत लाईस। हा। पीरू। हा। हा। वे, हेटेर कसं पाकिस्तान रच कसं। हेटेर। हा। मस्त बोली, तू खासं बोली छे। पण हानू मत देख मना, म मरत जाऊ जेवढी। हा, पेला तारा मार पटेनी। हा बा। फक्त देख मत। पीरू? हा। वो पाकिस्तान रच का पाकिस्तान है, परलो शिका मत रे। ए, वानगाळा, ती काई बाई मनक्या आमची काई? बाई मनक्या वानारा। कोनी कळेनी आवडा भले मनक्यान। वो बाई मनक्या मुंडी घालवली करते। बाई मनक्यान कळेनी नका सोडो, छेटी हो नी तू। काई? मै कर सेलावर टोकाले मेरे। मळे दिनी, मार घरा परबाती उठन बाई मनक्यार लाईन रे लाईन। कशेन? कशेन? गणेश महाराज कना उठा? केर मुंडो कना देखा? हाव नी? हा? गणेश महाराज कना उठा? कना उठा? येरो मुंडो कना देखा? मुंडो कना देखा? हा। हा। देखो, देखलो गणेश महाराज, देखलो। देखलो याडियो। कोई छो काई आसावाळी एखादी? आ, ओर मुंडो देख लिये, वसो जरी वे जाय तो काळ छे याडियो, कोई देख जमो तेरो मुंडो। म्हणजे? तार मुंडो देखे महाराज, हा। 12 महिना, 12 महिना अवकळा छ रे हमार। का? तार मुंडो देखे पुरे नी महाराज। तू काई? आसोय अवकळा बालबच्चा जन्मच काय रे? मला वाटतं तार बाप बी कितीत लायो। आसो बी किती असो। हा? तारा पेर पेरणी मुकावे कधी काय को? पेरणी बराबर कोनी विधी। बामण जावई। ब्रह्मचारी, निरंकारी, संसारी। ए, गजब। तीन दिमा बाबा। भजने ध्यान राहतं फक्त। हा। बामण जावई, हा। ब्रह्मचारी। हा, चाव निराकारी। निरंकारी। चाव संसारी। चाव संसारी। हा। काय मारीची काय आज? हा? व्या, व्या, जमत जात। अरे तार बाप छे नी रे? कोण? तार बाप छे नी? कोण बाप छे? तू? तीन ठपकारू जात बापे पर। कोण? कमाल भातार। बाप म छू आब। हा? जत्ताणू बापेर बाप वनी मियाव। हे, तू, हा, मनी कळ रो। कळ रो मना। तारी बजेट नांगळ सळगा। सळगा आणि तापू करू नी आब। पीरू? हा। जत्ताणू बापेर बाप पडो नी। हा। जत्ताणू तमेन छोरा केरा ताई नी। वा, वा। बापेर बाप वो। हा। जना छोरा केरा। जत्ताणू बापेर बाप कना वाचा तमेन कूछू म। हा। बापेर बाप येणू। वा। तमे को गणेश महाराज कहानू केरोज करन ताणी। हा। बापेर बाप कना वाचा? हा। जे टाइमेन बाप बुडो वेगो। वा। बुडो? वेगो। वेगो? हा। ओन छोरा नाही हांगे ले जाव जरे केना। नाना? हा। तार नानक्यापणाम कोई मुंडो चुम लिदे। हाव ने। हा ने। चुम लिदे, चुम लिदे। चुम लिदे। हा। हा, चोर जना। हा। जु, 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 जु। आंधळी पटकन रंग। चुमला मुंडा। हा। वाया एगो जना चुम लिदी मार नानी। खुश वेगो नाना पण। नाना खुश। हा, नाना खुश वेगो। पण नाना, आब का कोनी चुमरी? हा। आब लाड खतम वेगो नी। लाड कोनी। हा? गाल माई चले गे, चुमरे कोनी। वन संत कचा। हा। बामण जावे। जना ओ भाई भेनेर माया, हा। सारी टांडो देखेन आवच भ्या। वा, वा। हमार लीलाबाई केरी ती, कर्मा देरीच। हा। भाव आणि भक्तीर माया जताणू लागेनी महाराज। वा, वा। ओताणू झोक जमेनी। हा। ओताणू झोक जमेनी। केरतन केन वता हनु करगन ताळी। हा। केन वता हरीच। वा। काई बीरो? हा बरं। भाव आणि, हा, भक्तीर वाया लगावं लागत जाय। हा। वो माई बामण आचो लागत जाय। वो माई नायक कुणसो छे, कारभारी कुणसो छे, आणि टांडेवाळ कुणस। शाबास। वन भजन कच। हा। याडिये। म तो कमाल करू छु बाई मनक्यार। म बाई मनक्या सरी कोई जाई रे हनु कर कर। तू काई करू छु आज येनु देख देख हनु। हा। महाराज। हा। का नाही कळे कोनी किदो केती मग? हा। नाही, कळे कच करू नी। वा। का? मार सरी एक शांत माटी कतीच कोनी मळत तमेन। हा, मळेनी, मळेनी। एक नंबर, एक नंबर शांत मनक्या। म्हणजे? तार सरीको शांत मनक्याच कोई छेनी। का? हा, हा। का केरो छो? का? डोकरान एकच काम। एकच काम। डोकरान एकच काम। एकच काम। हा, परबाती उठो। परबाती उठेरो। हा, गावडी छोड लेरो। गावडी छोड लेरो। बळद छोड लेरो। बळद छोड लेरो। हा, लवारी छोड लेरो। लवारी छोड लेरो। केलडी छोड। 3 दिवस आळाम केलडी किसतो। लवारी केलडी दिवस। हा? एकच। हे एकच, एकच काही। पिरो? हा। बळद? हा। गावडी? हा, केलडी? केलडी। हा, मग दुसरं कोनी बापू। हा। हा। ते तारा पेरची, तारा डीरची? हा, सो दिव ऊंचे दिया पैसे को तारो। शेरे दीची मोपरलन का छोडी? खरो खरो, तारा डीरची तारा पेर। तारी याडी सोगन खान का? हा। हा। मग? हा? मग मारा पेरो। मग? मारा पेरो। तारा पेरो। ओर बा पेरो। ओर आप केरो। ओर पेरो, ओर पेरो। ओर आप केरो। ओर बा पेर, बा पेरो। ओर आप केरो। ओर परले बा पेर, बा पेर, बा पेरो। ओर आप केरो। ओर याडी धणी, धणी, धणी रो। अतरा कुण विचारोच महाराज? एक दादा मालम छ, दादी मालम छ, पडदादा मालम छ, पडदादी मालम छ। ओर उपरेर कुण दिटो महाराज? पण वतराच काम। डोकरा एकच काम। हा। हा। पण हा। पण छोरा काई किदो? हा। डोकरा का? बा। बा। हा। इतोन मोबाईल धरा दू छु। वा, वा। अन तू ढोर चराऊ कर। बस ई के लागो बा। हा। बेटा, म सारतन बळद चराऊ छु। वा। मन माई मेमरी तो मस्त। भरन लाद। येर माई चालू बाबाच। हा। येन भजन भरन लादे रे। हा, हा। हा, डोकरार मोबाईलेम गाना। शाबास। मला लगीन कराय पाहिजे। रिक्षावाला नवरा पाहिजे। ए, बस रे। हा, भाई, ई मजा आरो भजनेती। हा। मार दादा न मग हेडफोन घाल मेलो। हा, अन चालू। वरू नाचरो। बापरे, मग मरगो रे बाप, मार दादा यार गाना। हा। नेमका घर कोण मार दादी विचारी कने? हा। तार दादा दी काय? दादी, मार दादा केरोज मगो, मला लगीन करा पाहिजे। ए? आय तर केला वन घर। आव गो मार दादा। हा। ए सोमली। सोमली। पाणी द। ए, पाणी गिणी काही छेनी के लागो। का? काय आहे गो? काय? उ जे काही केरोज के लाग तू, हा। मला लगीन कराय पाहिजेत, हा। वरकंतीच पाणी पी के लागो। आणि नेमका हानू केला आणि भाजगड चाली मार दादी, भान दिनी मार दादा, उठो बॅग घाल लिदो। हा। आणि निकळो। निकळो। हा। मार दादा निकळो कोण, मार दादीन काय करायचं? हा। गरज छेनी ना। हा, हा। म निकळ जाई। हा, चलो गो, चलो गो। जाय दरो। मार दादी केलागी। हा। नेमका झोऱ्या लेन निकळो, मार दादी काई कच? गाना बटाई। परदेसी। परदेसी तू जाना नहीं, मुझे छोड़ के, मन छोड़न। परदेसी मेरे यारा, वापस आजा। मार हातेरो दसेको चाया तू पी जा। हा। डोकरा मानेनी। डोकरा केलागो। डबल बटाई। हा। छोड़ के ऐसे हाल में तो तुम जाओगे। हा। सच कहता हूँ संगीता, बहुत पछताओगी। ए? वा, वा। हा। मानी कोनी। मार दादा मानेन तयार। नेमका आंग मेलो पग। पगज मेलो। जाते हो परदेस पिया, जाते ही खत लिखना। हो, हो, हो। डोकरा केलागो, फरो तो पाणी छ केला बेटा। अन केगी गाना निकळगी। हा। मार दादा शेला बांध लिदो। हा। जाक लेलदो। वा। अन केलागो पछ। हा। अरे हम गीत कोनी, मार दादी के दिने। वा। आ गया। आ गया, दिल चुराने मैं आ गया। आ गया, आ गया, दिल चुराने मैं आ गया। हो, हो, हो। तमार दोईर दिल चुरावू छु आज, म्हणजे चुरावू छु। वा। हा। आता झरे, हा। करताणी संत कन चल जावच। वा। डबल एक भजनेर म तो उजी छोड़न चल जावू छु। हा। अन संत केन चले, का केरो छु? का? छोरा झोळी मा। छोरा झोळी मा। याडी बापेन दिनो चाल मारा। छोरा झोळी मा। याडी बापेन दिनो चाल मारा। केरी दिन धरतीन कच बाळा करताणी। हा। केलागी धरतीन कच बाळे। हा। ई शरीर एक धरती छ। शाबास। शरीर एक हा। धरती छ। हा। नगर पुरा दूचू तमेन, धरती ना है तो ई। वा, वा। ई कत बाळेरी, देख धरती, धरती बळच। हा। मस्त करन संत केन चले गया। हा। हो जोरान। हा, याडी ना बाबा, कोनी आयो भिया, हुआ बाबा। राजा होळी मा। मर जाई साहब। बीरू। हा। वो म केरो छु बा धरतीन आत बाळे, वो सुखदेव बापून केरी, या ना, ना, बाई। म तो निकाळू छु, करन संत कच, हो जोरान। कपडा खराब है लगे का? हा। भाऊजी, हे दीच मनक्यान घडे छी। एक मोदीन अन मनच घडे, दुसरी कोनी घडे। अरे हो नी? खर, फक्त तुम्हाला समजू दिलं। हा। दीच मनक्यान घडे, दुसरे मन घडे का? कपडा खराब है लगे। वो देशे आज पाणी गिणी काई छे, वतन अतरा किचडेम नचाडेच लोक म्हणा। वा। अतरा किचडेम बापू खर वात कूचू। हा। नाच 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 मोकळो वेगो। वा। लार दन कामी कोनी पडो। आहा। घर कोनी गो, दवाखाने वठान लेगे। हा। डॉक्टर केला, ई काम काई किदे, बीमार कु काई पडो? नाचन पडगो छी केला। कत नाचो? किचडे माई। म किचडे नाचू, कती नाचू? पण ओढी जाऊ। हा, वो छोरा नाई। वा। याडीना बापाई। हा। कोनी आयो भिया, हुआ बुआ बाई। हा, हा। रस होळी मा। याडी बापेना दिनो झाला मारा। छोरा झोळी मा। याडी बापेना दिनो झाला मारा। पीरू। हा। मस्त भजन बोली रे। हा। मन तमार भजन पटेच। हा। खूपच खास। हा। का हा? हा। सेवाभाया काम करो, वर नाम लेल दे आपण। वा, वा। वर नामे तर्रेचा। हा। लीलाबाई जे भजन बोली दिनी। हा। का एकांदी कडो माई चावच। हा, हा। वर कोनी केरो म। हा। का हा? गुणगान तम खादेचो वरो। वा रे वा। तो माई कडो लेन का हरकत छेनी, छेनी। एकांदी भजन जर बोलली दी, वर ताकद छ वर माई। हा। कधी संत मंत केंचल ग, वन संत केंचल, ज्या कुळी जन्म घ्यावा, त्या कुळीचा उद्धार करावा. उद्धार करावा. ज्याचं खावे मीठ, हा, त्याचं काम करावे नीट. नीट करतानी साधू संत केंचल, टेम कोई? करतानी संत केंचल बिरो, हा। उज कोनी, हो जोरा नाही। संस्कार जर सीखे हिये। हा। याडी गंती वात खर के लागी हो। वा। तमेन वर तमेन पटरी हे कोनी, पण खर वात के लागी। हा। खर वात के लागी, खोटो कोनी केरो। का? म बाई मनक्यार आदर करू छु। वा। तमेन रिसाती हे? बाई मनक्यार का झुडस कर आतरा? 7-8 दन कुटुंब बी काय नव्हतो। हा। तब्येत मस्त रच नी? वा, वा। हस जरे। वंदर गंती मन संस्कार पडे। वा। मार याडी के लागे, एन काका केणो, हा, एन दादा केणो, वा। एन फुफा केणो। वा, वा। मासा केणो। कोण के लागी? याडी। आणि ये यंत्र गंती पुरो वळण आयचं। हा। नायक। हा। नायक सांभळो तो। हा। मारवा आहे इदो। इदो, इदो। मारवा? इदो। काकी, एडो देशक। याडी तो नांगडी तार बोडी काई केती ती? हा। मा। हा। मा। वा। बोरेवाळी याडी तो काई का मा कनी? हा, हा। मा, हा। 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 केवढा संस्कार रे? हा। मा का? मुंडो भरन मा क। मुंडो भरन मा क। ससरेन वडारी क। ससरेन वडारी क। हा, देवरेन क। नानक्या। नानक्या। ढोरू वाळो। ढोरू वाळो। छेळी वाळो। छेळी वाळो। कुकडी वाळो। कुकडी। दकाने वाळो। रावणी। हा। कुकडी पोसते ते जांगड्या। देख संस्कार। वा। आवडा विचार वंदुर कंतीचा। हा। फरक पडवा। हा। मारवा आई दोन मार घरे मत चाल पडी की महाराजर घरे मत। शाबास। वागण काई करा। हा। पण ते भजनेर मुद्दो तम लान छोडू छु। हा। मारा बेन क बाबा। हा, तारी याडीन क आई। तारा बेन क बाबा अन तारी याडीन क आई। मग केला ही वात इथं कधी ती आई मारे घरे माई? वा, वा। मग उजी को। हा। मार वागणे नाम संगीता छ। हा। हा, तम वन क्यों क्यों, वन कोण क्यों? हा। आणि हसे। हा। सांगू, ई कोण? हा, बाबा केलागो। ई कोण? आई केलागो। मग कोण? भाई छी केला मार तू। 7-8 दनेन बापू सुरू आवगो। हा, हुशारू। हुशारू। हा, आवगो। आवगो। हा, तार बाई दिनी वन पग धोयन पाणी। पाणी दे दिनी। हा, पियन पाणी दे दिनी। पियन पाणी दे दिनी। माई चहा छोड दिनी। चहा छोड दिनी। हा, बाजे बसार दिनी। बाजे बेसार दिनी। आयो। आयो। हा, बेसगो। बेसगो। तार बाई आई। मार बाई आई। चहा लियाई। चहा लियाई। तारा पण बापू बेटे ते। बेटे रे। हा। सुखदेव बापून केला मामा। हा, इल केला चाया। मामा। इल चाया। भैया मारा बेन के दे रे नी? हा, मामा के दे रे, तो फुफा के दे रे। फुफा के दे रे। हा, हा। बाबा। इल केला चाया। बाबा, इल चाया, बाबा। वा। अब हानू के दिनी तो महाराज हुसळो सुखदेव महाराज। हा, महाराज हुशार। महाराज। हा। इजे दोन चार दिनी के लागो। ई तार छोरी छ, तार बोडी छ के लाग। ई केला मार बोडी छ। पण तोन बाबा का के लागी? ई मन बाबा का की के लागो। का की? आंगेर जन्मेम के लागो, ये याडीरो धणी म वेतो के लागो, करन मन बाबा कीच के लागो। हा। हानु होतो बेना? हा, हा। मस्त रेवणा लागत। वा। हो जोरान। जय सेवालाल, जय सेवालाल।